शांति इधरी मुझे तारीख है 22/7/2024। बेटा बाप दादा चवंदा मीठी मीठी ॿार देही अभिमानी ठहो त शीतल थी वेंदो, विकार जी बांस निकिरी वेंदी, अंतर्मुखी थी वञो फूल ठही वेंदा। देही अभिमानी ठहो त शीतल थी वेंदो, विकारनि जी बांस निकिरी वेंदी, अंतर्मुखी थी वेंदो, अर्थात पंहिंजी चेकिंग कंदो त फूल थी वेंदो। बाबा चवनि न आत्मा सम्झंदासीं त विकार शरीर ई न आहे त विकार में कीअं वेंदासीं। क्रोध काम क्रोध लोभ मोह अहंकार त शरीरनि जे अंगनि सां थींदो आहे न। जॾहिं असां ख़ुदि खे अशरीरी सम्झंदासीं, मुंहिंजो शरीर ई न आहे, लाइट जो शरीर आहे। कल्ह बाबा चई न रूहानी कर्म योगी फ़रिश्तो कर्म योगी ठहो त विकारनि जी सभु बांस निकिरी वेंदी, अंतर्मुखी थी वेंदव, अर्थात पंहिंजी जांच कंदा रहंदव, ॿिए खे न ॾिसंदे ख़ुदि खे ॾिसंदव त ख़ुदि खे सुधारंदव त फूल थी वेंदव। प्रश्न आहे बाप दादा सभी ॿारनि खे कहिड़ा ॿ वरदान ॾींदा आहिनि, उन्हनि खे स्वरूप में लाइण जी विधि छा आहे। उत्तर आहे बाबा सभी ॿारनि खे शांती सुख जो वरदान ॾींदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि ॿार तव्हां शांती में रहण जो अभ्यास करो। कोई उल्टो सुल्टो ॻाल्हाईंदो आहे त तव्हां जवाब ई न ॾियो, तव्हां शांति रहणो आहे, फालतूई जरमुई जगमुई जी ॻाल्हियूं न करणियूं, कंहिंखे बि दुख न ॾियणो आहे, मुख में शांती जो मोइलड़ो विझी छॾो त इहे ॿई वरदान स्वरूप में अची वेंदा। ओम शांति। मिठे मिठे ॿार कॾहिं सम्मुख आहिनि, कॾहिं दूरि हली वेंदा आहिनि। सम्मुख पोइ उहे ई रहंदा आहिनि जो यादि कंदा आहिनि, छो जो यादि जी यात्रा में ई सभु कुझु समायल आहे न, ॻायल बि आहे न, नज़र सां निहाल करण वारा। आत्मा जी नज़र वेंदी आहे परमपिता परमात्मा में, ऐं कुझु बि उन्हनि खे सुठो ई न लॻंदो आहे। उन्हनि खे यादि करण सां विक्रम विनाश थी वेंदी आहे, थी वेंदा आहिनि त पंहिंजे ते केतिरी ख़बरदारी रखणी खपे न। यादि न करण सां माया सम्झी वेंदी आहे हिन जो योग टुटल आहे त पंहिंजी तरफ़ खीचंदी रहंदी आहे, कुझु न कुझु उल्टो कराए ॾींदी आहे। अहिड़े बाप जी निंदा कराईंदा आहिनि, भक्ति मार्ग में ॻाईंदा आहिनि न बाबा मुंहिंजो त हिकु तव्हां ॿियो न कोई। तॾहिं बाप चवंदा आहिनि ॿार मंज़िल ॾाढी ऊची आहे, काम कमु कंदे बाप खे यादि करणु इहा ऊच ऊच मंज़िल। हिन में प्रैक्टिस ॾाढी सुठी खपे, न त निंदा ठही वेंदा आहिनि, उल्टो कमु करण वारा ठही वेंदा आहिनि। सम्झो कोई में क्रोध आया, आपस में लड़दा झगड़दा आहिनि त बि निंदा कराई, हिन में ॾाढी ख़बरदारी रखणी आहे। पंहिंजे गृहस्थ व्यवहार में रहंदे हुए बुद्धि बाप सां मथे लॻाइणी आहे, ईअं न कि कोई संपूर्ण थी वियो आहे न। कोशिशि अहिड़ी करणी आहे असां देही अभिमानी ठहूं। ये को प्रैक्टिस कंदा हलो, पुरुषारत कंदा हलो। देह अभिमान में अचण सां कोई उल्टो कमु कंदा आहिनि त गोया बाप जी निंदा कराईंदा आहिनि। बाप चवंदा आहिनि अहिड़े सतगुरु जो निंदा कराइण वारो लक्ष्मी नारायण ठहिण जी ठौर पाए न सघे। हिन करे पूरो पुरुषारत कंदा रहो, इन सां तव्हां ॾाढा शीतल ठही वेंदव, पंज विकारनि जी ॻाल्हियूं सभु निकिरी वेंदियूं। बाप सां ॾाढी ताक़त मिली वेंदी। कमु काज बि करिणो आहे न, बाप ईअं न चवंदो आहे कि कर्म न करो, हुते त तव्हांजा कर्म अकर्म थी वेंदा। कलयुग में त कर्म हूंदा ई आहिनि, उहे विकर्म थी वेंदा आहिनि। छो जो कलयुगी दुनिया में माण्हू विकारनि जे वश थी करे कर्म कंदो आहे न। हाणे संगम युग ते तव्हांखे सिखणो हूंदो आहे, हुते सिखण जी ॻाल्हि न हूंदी आहे। सतयुग हितां जी शिक्षा ई हुते साथ हलंदी आहे न। बाप ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि ॿाहिरि मुक्ता सुठी न आहे, अंतर्मुखी भव त देही अभिमानी ठहिण सां निर्विकारी थींदासीं, अंतर्मुखी थियण सां फूल
ठहींदसीं, गुणवान ठही वेंदसीं। उहो बि समय ईंदो जबकि तव्हां ॿार बिल्कुलु अंतर्मुखी थी वेंदा, सवाइ बाप जे ॿियो कुझु यादि ई न ईंदो। तव्हां आया बि ईअं ई हुयो, कोई जी यादि न हुई। गर्भ खां जॾहिं ॿाहिरि निकिता तॾहिं पतो लॻो इहे असांजा माउ बाप आहिनि, इहे फलाना आहिनि। त पोइ हाणे वञिणो बि ईअं ई आहे, कुझु बि यादि न हुजे, बसि बाप ऐं मां। असां हिकु बाप जा आहियूं, ॿियो हुननि जी सवाइ बुद्धि में कुझु यादि ई न अचे। पर टाइम पियो आहे, परंतु पुरुषार्थ त पूरी रीति करिणो आहे न। शरीर ते कोई भरोसो न आहे। कोशिशि कंदा रहो, घर में बि ॾाढी शांती हुजे, कलेश न हुजिणो खपे। घर में बि ॾाढी शांती हुजणी खपे, कलेश न हुजिणो खपे। न त सभु चईंदा इन्हनि में केतिरी अशांती आहे। तव्हां ॿारनि खे त रहणो आहे बिल्कुलु ई शांति। असां ॿारनि खे त बिल्कुलु ई शांति रहणो आहे। तव्हां शांती जो वरसो वठी वञो था। हाणे तव्हां रहंदा आहियो काटन जे विच में, फूलनि जे बगीचे में न आहियो, काटन जे विच में रही फूल ठहिणो आहे। काटन सां कांटो न ठहिणो आहे। जेतिरो तव्हां बाप खे यादि कंदा ओतिरो शांति रहंदो। कोई उल्टो सुल्टो ॻाल्हाए त तव्हां शांती में रहो। आत्मा आहे ई शांति न, आत्मा जो स्वधर्म आहे ई शांति। त अॼु असांखे छा करिणो आहे, ख़ुदि बि सदा अंतर्मुखी थी करे शांति रहणो आहे, स्वयं जी चेकिंग करणी आहे ऐं देही अभिमानी थी करे रहणो आहे। ऐं असांखे शांति रही करे शांती जा वाइब्रेशन फैलाइणा आहिनि। तव्हां ॼाणंदा आहियो हाणे असांखे घरु हलणो आहे। बाप बि शांती जो सागर चईंदा आहिनि, तव्हांखे बि मूंखे शांती जो सागर मां ठाहियां थो न। फालतू ई जन्म ई जग में ॾाढा नुक़सान कंदा आहिनि। बाप डायरेक्शन ॾींदा आहिनि, अहिड़ी ॻाल्हि न करणी खपे। इन सां तव्हां बाप जी निंदा कराईंदा आहियो। शांती में कोई निंदा व विक्रम थींदो न आहे। बाप खे यादि कंदा रहण सां, बाप खे यादि करण सां ॿियो ई विक्रम विनाश थी वेंदा। अशांत न ख़ुदि थियो न ॿियनि खे करो। कंहिंखे दुख ॾियण सां आत्मा नाराज़ थी वेंदी आहे। ॾाढा आहिनि जो रिपोर्ट लिखंदा आहिनि, बाबा इहे घर में ईंदा आहिनि त धम चकर मचाए ॾींदा आहिनि। बाबा लिखंदा आहिनि तव्हां पंहिंजी शांती जे स्वधर्म में रहो। हातिम ताई जी कहानी बि आहे न, उनखे चई मुख में मुहिलड़ो विझी छॾो त आवाज़ निकिरंदी ई न, ॻाल्हाए ई न सघंदा। पर ईअं न असां कुझु चीज़ विझी छॾूं। असांखे हिते बाबा ज्ञान युक्त शांति रहणु सेखारीनि था। दुनिया वारा त चईंदा आहिनि हा भई कुझु अंदरि जपंदा रहो या ईअं ई ॿुधंदे हुए न ॿुधो, लेकिन मन त हलंदो आहे। असांखे हिन में मन में छा संकल्प लाइणो आहे। अगरि कोई असांजी निंदा ग्लानी करे, असां उल्टो सुल्टो ॻाल्हाए त असांखे मन में सोचणो आहे बाबा चए थी शांति रहो, कंहिंसां बि ज़्यादा न ॻाल्हाइणो आहे, कंहिंखे बि उल्टो जवाबु न ॾियणो आहे। असांखे मन में हीअं सोचे करे शांति रहणो। ईअं न की असां ॻाल्हायूं त नथा लेकिन मन में ॿियो ई उल्टा वीचार था हलनि। बसि बाबा चए थी न ॻाल्हाइणो। चलो ठीकु आहे, हुन आत्मा जे इहे संस्कार ॿियो ई असांखे दान ॾियणो आहे। चलो मुंहिंजो पुराणो हिसाबु किताबु चुकतो थो थिए, मां नयो छो ठाहियां। त असांखे ज्ञान युक्त शांति रहणो आहे। तव्हां ॿारनि खे शांती में रहणो आहे न। मनुष्य शांती जे लाइ ॾाढा धका खाईंदा आहिनि। तव्हां ॿार ॼाणंदा असांजो मिठो बाबा शांती जो सागर, शांति कराईंदे कराईंदे पूरे विश्व में शांती स्थापना कंदा आहिनि। पंहिंजे भविष्य मर्तबे खे बि यादि करो। हुते हूंदो ई आहे हिकु धर्म, ॿियो कोई धर्म हूंदो ई न आहे। उनखे विश्व में शांती चइबो आहे न। पोइ जॾहिं ॿिया धर्म ईंदा आहिनि त हंगामा थींदा आहिनि। हाणे केतिरा अशांत रहंदी आहे न, हाणे केतिरी अशांती रहंदी आहे। सम्झंदा आहियो असांजो घर उहो ई आहे। पोइ जॾहिं ॿिया धर्म ईंदा आहिनि, जॾहिं असांजो हिकु धर्म हूंदो आहे त कोई लड़ाई झगड़ो न हूंदो आहे, ॾाढी शांती रहंदी आहे। पोइ जॾहिं ॿिया धर्म ईंदा आहिनि त हंगामा थी वेंदा आहिनि। त बाबा चईंदा आहिनि की हाणे केतिरी अशांती
रहंदी आहे, लेकिन जॾहिं हाणे असांजो धर्म हुयो त केतिरी शांती हुई। पोइ धर्म अचण सां हंगामा थिया त हाणे वरी उहा शांती स्थापना थिए थी। सम्झंदा आहियो असांजो घर उहो ई आहे, असांजो स्वधर्म शांति आहे न। ईअं त न चईंदव शरीर जो स्वधर्म शांति आहे, शरीर सां त अशांती आहे ई। छो जी शरीर सां शरीर सम्झासीं त अलॻि अलॻि धर्म, अलॻि अलॻि ॻाल्हियूं, इहे उहे। लेकिन जॾहिं असां ख़ुदि खे आत्मा सम्झंदा आहियूं न, त ऑटोमेटिकली सभु इच्छायूं बि शांति थी वेंदियूं आहिनि। जो खपे चलो ठीकु आहे। शरीर विनाशी थी जा, आत्मा अविनाशी थी जा। जेतिरो समय आत्मा हुते रहंदी आहे त केतिरो शांति रहंदी आहे मथे। हिते त सॼी दुनिया में अशांती आहे, इन करे शांती मांगदा रहंदा आहिनि। परंतु कोई चाहे सदा शांत में रहो, ये त थी न सघंदो। बाबा चईंदा जेतिरो समय आत्मा परम धाम में रहंदी आहे त शांति आहे। हिते ईंदी आहे सत्युग त्रेता में त शांती रहंदी आहे। द्वापर कलयुग में बि पहिरियों हुनजो जेका जन्म हूंदा उहा सुख शांति वारा हूंदा, लेकिन पोइ त सॼी दुनिया में अशांती थी वेंदी आहे न हुनजे जीवन में। त शांती मांगदा रहंदा आहिनि, परंतु कोई चाहे सदा शांत रहो, ये त थी न सघंदो आहे। पर 63 जन्म हुते रहंदा आहियूं, पोइ बि अचिणो त पवंदो आहे न। अगरि परम धाम में कोई एॾो समय रहे बि, हुते त शांति में रहंदो आहे, लेकिन हेठि त अचिणो आहे न, पंहिंजो पाठ दुख सुख जो वॼाए करे पोइ वापसि शांति में हलणो। ड्रामा खे सुठी रीति ध्यान में रखिणो आहे। पहिरियों पंहिंजो पाठ सां सुख जो वॼाईंदासीं, पोइ दुख जो। तव्हां ॿारनि खे बि ध्यानु रहे कि बाबा सखे वरदान ॾींदा आहिनि सुख शांति जो न। बाबा सखे वरदान था ॾियनि सदा सुखी भव, सदा शांत भव। लेकिन बाबा चईंदा आहिनि सुख शांति जी जननी आहे पवित्रता। ऐं बाबा असांखे चईंदा आहिनि कि मां तव्हांखे चवां थो, लेकिन इहे वरदान फलीभूत कॾहिं थींदो जॾहिं तव्हां स्मृति जो पाणी ॾींदव, बाप जी यादि जी धूप ॾींदव। ब्रह्मा जी आत्मा बि सभु ॿुधंदी आहे न। सभिनि खां नज़दीक त इन्हनि जा कन आहिनि, इन्हनि जो मुख कननि जे नज़दीक आहे। तव्हांजो पोइ बि परे आहे, इहे झटि ॿुधी वठंदा आहिनि, सभु ॻाल्हियूं सम्झी सघंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि मिठे मिठे ॿार, मिठा मिठा त सभिनि खे चईंदा आहिनि। छोजी ॿार त सभी आहिनि, जो बि जीव जी आत्मायूं आहिनि उहे सभी आत्मायूं अविनाशी बाप जा ॿार आहिनि। अविनाशी आत्मायूं सभु बाप जा ॿार अविनाशी आहिनि। शरीर त विनाशी आहे न, बाप अविनाशी आहे, ॿार आत्मायूं बि अविनाशी आहिनि। बाप ॿारनि सां वार्तालाप कंदा आहिनि, इनखे चइबो आहे रूहानी नॉलेज। सुप्रीम रूह वेही रूहनि खे सम्झाए थो। बाप जो प्यार त आहे, जो बि सभु रूह आहिनि पर तमो प्रधान आहिनि, ॼाणंदा आहिनि। इहे सभु जॾहिं घर में हुयूं त सतो प्रधान हुयो। सभिनि जो कल्प कल्प असां अची करे शांति जो रास्तो इन्हनि खे ॿुधाईंदा आहियूं न। वर ॾियण जी ॻाल्हि न आहे। ईअं न चईंदा आहियूं धनवान भव, आशीर्वाद भव, आयुष्मान भव। सत्युग में त ईअं हुयो, परंतु आशीर्वाद न ॾींदा आहिनि। कृपा व आशीर्वाद न मांगणी आहे। बाप बि आहे, टीचर बि आहे, सतगुरु बि आहे। इहे ई ॻाल्हि रखी करे, यादि रखी करे बाबा जी शिक्षायूं, बाबा जी श्रेष्ठ मत, बाबा जा वरदान असांखे स्मृति में लाहे करे कर्म करिणो आहे। जेतिरो जो कर्म कंदो ओतिरो हुनखे स्वयं आशीर्वाद मिलंदो। ओ शिव बाबा असांजो बाप बि आहे, टीचर बि आहे, ज्ञान सागर बि आहे, सतगुरु बि आहे। बाप बि वेही पंहिंजो रचना जे आदि मध्य अंत जो ज्ञान ॿुधाईंदा आहिनि, जंहिंसां असां चक्रवर्ती महाराजा महारानी ठही वेंदा आहियूं। इहो सॼो ऑलराउंडर चक्कर आहे न। बाप सम्झाईंदा आहिनि हिन समय सॼी दुनिया ते रावण राज्य आहे।
रावण सिर्फ़ लंका में ना आहे, ये बेहद जी लंका आहे। चारों तरफ़ पाणी पाणी, सॼी लंका रावण जी हुई, हाणे पोइ राम जी ठहींदी आहे। लंका त सोने जी हुई, हुते सोनो ॾाढो हूंदो आहे। हिकु मिसाल बि ॿुधाईंदा आहिनि न, ध्यान में वियो, हुते हिकु सोने जी ईट ॾिठईं। जीअं हिते मिटी आहे न, हुते सोने जी हूंदी त ख़्यालु कयो सोनो खणी अचूं। कीअं कीअं नाटक बि ठाता अथनि। भारत त नामी ग्रामी आहे, ऐं खंडनि में एतिरा हीरा जवाहरात न हूंदा जेतिरा भारत में सतयुग में हूंदा। पूरी दुनिया जो ई हिते हूंदो। बाप चईंदा आहिनि मां सभिनि खे वापसि वठी वेंदमि, गाइड ठही करे सभी आत्माउनि खे वापसि वठी वेंदमि। हलो ॿार हाणे घर हलो। आत्माऊं सभु पतित आहिनि, पावन ठहिण बग़ैर घर त वञी न सघनि। पतित खे पावन ठाहिण वारो हिकु बाप ई आहे, इन करे सभु हिते ई आहे न। त कोई वियो ई न आहे छो जी जेसिताईं आत्मा पावन न ठहे तेसिताईं घर कीअं वञी सघंदी। त पतितनि खे पावन ठाहिण वारो बाबा आहे। बाबा हाणे आया आहिनि। अगरि कोई आत्मा अञा ताईं बाबा खे पहचानी न आहे त उहो शरीर छॾंदी त हिते ई जनम वठंदी न, त बि अगरि पहचाने बि वठे, शरीर बि छॾे, त बि सभु साथ वेंदा, है न, सभु साथ वेंदा। वापसि कोई बि न वियो आहे, लॉ न चईंदो आहे। बाप चईंदा आहिनि ॿार माया तव्हांखे ॿियो ई जोर सां देहाभिमान में लाहींदी आहे। जोर सां बाप खे यादि करणु न ॾींदी आहे, तव्हांखे ख़बरदार रहणो आहे। ईअं इनखे ई युद्ध, इहे ई त युद्ध आहे। असां बाबा हाणे संकल्प करो मां निराकारी रूप में बाबा खे निराकार रूप में यादि थी कयां। ॾाढा सारा संकल्प विकल्प अलाए कहिड़ी कहिड़ी ॻाल्हियूं ईंदियूं, हुन सां डिॼणो न आहे, पंहिंजे लक्ष्य ते टिको। ॾाढो ख़बरदार रहणो आहे। इहे त युद्ध आहे न। अखियूं ॾाढो धोखो ॾींदियूं आहिनि। हिन अखियुनि ते हिन अखियुनि खे कब्ज़े में रखिणो आहे। ॾिसबो आहे भाउ भेण जी बि दृष्टि ठीकु न आहे। ॾिसबो आहे भाउ भेण जी बि दृष्टि ठीकु न आहे। त हाणे सम्झाइबो आहे इन करे कि हर हिकु ॿिए खे आत्मा भाव सम्झो। इन करे हर हिकु ॿिए खे आत्मा भाव सम्झो। त इहे सभु चईंदा आहिनि, इहे त सभु चईंदा आहिनि असां सभु बाबा आहियूं, परंतु सम्झंदा न आहिनि कीअं बाबा आहियूं। जीअं मेंढक ट्रा कंदो आहे न, अर्थ कुझु न सम्झंदा आहिनि। मेंढक जे ट्रा जो अर्थ सम्झंदासीं, ट्रा छो था करो। हाणे तव्हां हर हिकु ॻाल्हि जो यथार्थ अर्थ सम्झी विया आहियो न। बाप मिठी मिठी ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि कि तव्हां भक्ति मार्ग में बि मुंहिंजा आशिक हुयो, माशू खे यादि कंदा हुया, दुख में झटि उन्हनि खे यादि कंदा आहियूं न। हाय राम, हे भॻवान रहम करो। स्वर्ग में त ईअं कॾहिं कोई मूंखे यादि कंदो ई न, हुते रावण राज्य ई न हूंदो। तव्हांखे राम राज्य में मां वठी थो हलां त मुंहिंजी मत ते हलणो खपे न। बाबा चवनि था कि हाणे तव्हां राम राज्य में हलो था त मत ते हलणो खपे। हाणे तव्हांखे मिलंदी आहे ईश्वर मत, पोइ मिलंदी दैवी मत। हाणे असांखे ईश्वर मत मिले थी, पोइ सतयुग में दैवी मत मिलंदी। हिन कल्याणकारी संगम युग खे कोई बि ॼाणंदो ई न आहे, छो जी सभिनि खे ॿुधायो आहे कलयुग अर्जुन ॾाढो नंढो आहे। सभी माण्हू चईंदा आहिनि कलयुग अञा ॾाढो नंढो आहे, शास्त्रनि में लिखियलु आहे। लेकिन सर्वशक्तिवान हिन असांजी आत्मा जो, सभी आत्माउनि जो बाप, वॾो वॾो बाबा असांखे चवनि था कि हाणे ये दुनिया बदिलण वारी आहे। हाणे कलयुग जो अंत थियो कि थियो। पूरी दुनिया मां, पूरी हिन लंका मां रावण जो राज्य ख़तमु थी बाबा जो राज्य स्थापन थियो कि थियो, थी वियो आहे ऑलमोस्ट। बाक़ी थोरो बहुत आहे, उहो बि थी वेंदो।
लाखों वर्ष चई छॾंदा आहिनि, चईंदा आहिनि अञा कलयुग ॾाढो नंढो आहे। कई माण्हू त सोचंदा आहिनि कलयुग तॾहिं ईंदो जॾहिं 9 साल जी छोरी मां ठहींदी, नानी ठहींदी, अलाए छा ठहींदी। उहो बि थी दुनिया में ॾिसो करे नंढे नंढे ॿारनि सां केॾो ग़लति कमु करनि था, त उहो बि किथे थी वेंदो। ज़रूरी थोरी तव्हांजे आस पास ई थिए, दुनिया में थिए थो, तव्हां न्यूज़ पढ़ो त पतो लॻी वञे। वैसे जो बि शास्त्रनि में कलयुग जी निशानियूं आहिनि उहे हिन समय माण्हुनि जे साम्हूं अची वियूं आहिनि, भले तव्हांजे साम्हूं न आयूं आहिनि लेकिन अची वियूं आहिनि। बाबा चईंदा आहिनि इहे भक्ति जो घोर अंधियारो आहे, ज्ञान आहे सोचो। बाबा चईंदा आहिनि इहो भक्ति जो घोर अंधियारो, भक्ति मार्ग, भक्ति हिन सभु खे सुम्हाए छॾंदी आहे ऐं ज्ञान सभिनि खे जगाए छॾंदो आहे। ड्रामा अनुसार भक्ति जी बि नूंद आहे, इहे बि पोइ थींदी। हाणे तव्हां सम्झ आयो भॻवानु मिली वियो त भटकण जी दरकार ई छा आहे। हाणे तव्हां सम्झंदा आहियो भॻवानु मिली वियो त भटकण जी दरकार ई छा आहे। तव्हां चईंदा आहियो असां वेंदा आहियूं बाबा वटि अथवा बाप दादा वटि, हिन ॻाल्हियुनि खे मनुष्य छा सम्झे। तव्हां में बि जंहिंखे पूरो निश्चय न वेंदो आहे त माया हिकदमि हप करे वठंदी आहे उन्हनि खे। असां में बि जेके तव्हां मां बि जंहिंखे मतिलबु असां ब्रह्मण आत्मा आहियूं जो बाबा जे ज्ञान योग करनि थियूं, बाबा जो ज्ञान ॿुधनि थियूं, उन्हनि खे बि अगरि पूरो निश्चय न आहे त माया हिकदमि हप करे छॾंदी आहे, हिकदमि गज खे ग्राह हप करे वठंदो, गज खे ग्राह हप करे वठंदो। आश्चर्यवत सुनंती कथंती पोइ भॼी वेंदा आहिनि। पुराणा त हली विया, उन्हनि जो बि गायन आहे। सुठे सुठे महारथियुनि खे बि माया हराए ॾींदी आहे। बाबा खे लिखंदा आहिनि बाबा तव्हां पंहिंजी माया खे न मोकिलो। अरे इहा असांजी थोरी आहे, रावण पंहिंजो राज्य कंदो आहे, असां पंहिंजो राज्य स्थापना था करूं। इहा परंपरा खां हलंदो ई आयो आहे। रावण ई तव्हांजो सभिनि खां वॾो दुश्मन आहे न, ॼाणंदा आहियो रावण दुश्मन आहे, हिन करे उन्हनि खे हर वर्ष जलाईंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि तव्हां सभु ॼाणंदा आहियो न कि रावण असांजो ॾाढो वॾो दुश्मन आहे, हिन करे हर वर्ष रावण खे जलाईंदा रहंदा आहिनि। रावण ई असांजो सभिनि खां वॾो दुश्मन आहे, हिन करे हर वर्ष रावण खे जलाईंदा ई रहंदा आहिनि। लेकिन सम्झंदा न आहिनि, इहे बि नथा सम्झनि एफ जी त दुश्मन जी जलाईंदा आहियूं त रावण दुश्मन थियो न। मैसूर में त रावण ॾाढो मल्हाईंदा आहिनि, मैसूर में त दशहरो ॾाढो मल्हाईंदा आहिनि। सम्झंदा कुझु न आहिनि। तव्हांजो नाम त शिव शक्ति सेना आहे न, बाबा चवनि था। उन्हनि पोइ नाम बंदर सेना विझी छॾियो अथनि। तव्हां ॼाणंदा आहियो बराबरि असां बंदर मिसल हुयासीं, हाणे शिव बाबा सां शक्ति वठी करे शिव जी शक्ति ठहिया आहियूं। हाणे असां शिव जी शक्ति ठहिया आहियूं। पहिरियों असां बंदर मिसल हुयासीं, असांजी हरकत बंदर जहिड़ी हुयूं। हाणे असां शिव बाबा खां शक्ति वठी करे शिव जी परफेक्ट शक्ति ठहिया आहियूं। शिव बाबा खां शक्ति शिव बाबा खां शक्ति वठी करे हिन रावण ते जीत था पायूं। बाप ई अची करे राजक सेखारींदा आहिनि। इन ते कथायूं बि अनेक आहिनि, अमर कथा बि चईंदा आहिनि। तव्हां ॼाणंदा आहियो बाबा असांखे अमर कथा ॿुधाइनि था, बाक़ी कोई पहाड़ आदि ते न ॿुधाईंदा आहिनि। हाणे सावन जो महीनो हले थो न, त दुनिया वारा बि शिव खे हाणे ॾाढो मञदा, त जोर सां ई शिव बाबा खे बि इहो बि यादि करो, ताकी जंहिं आत्माउनि खे बाबा जो परिचय न मिलियो आहे, संदेश न मिलियो आहे, उन्हनि सभिनि खे बि मिली वञे, उहो बि बाबा जी सची सची अमर कथा ॿुधनि। चईंदा आहिनि शंकर पार्वती खे अमर कथा ॿुधाई, शिव शंकर जो चित्र बि रखंदा आहिनि, ॿिन्हिनि खे मिलाए छॾियो अथनि। इहे सभु भक्ति मार्ग आहे। दिन प्रतिदिन सभु तमो प्रधान थींदा वेंदा।
सतो प्रधान सां सतो थींदो आहे त 2 कलाक कम थी वेंदी आहे। त्रेता खे बि वास्तव में स्वर्ग न चईंदासीं, त्रेता खे बि वास्तव में स्वर्ग न चईंदासीं। बाप ईंदा आहिनि त ॿारनि खे स्वर्गवासी ठाहिणा आहिनि, बाबा सां ॿारनि खे स्वर्गवासी ठाहिणा आहिनि। बाप चईंदा आहिनि ब्राह्मण कुल ऐं सूर्यवंशी चंद्रवंशी कुल ॿई स्थापना थियनि था न, ये ब्राह्मण कुल असांजो पोइ इहो ई सूर्यवंशी चंद्रवंशी कुल ठहींदो। हाणे इहे असां बाबा शिव बाप ब्रह्मा मम्मा जा असां सभु भाउ भेण ॿार आहियूं। केॾी सारी ब्राह्मण आत्मायूं आहिनि, हिननि में बि हाफ कास्ट बि आहिनि त फुल कास्ट बि आहिनि। पोइ इहे ई आत्मायूं वञी करे सतयुग में सूर्यवंशी ऐं चंद्रवंशी कुल ठहियूं। त रामचंद्र खे क्षत्रिय जी निशानी ॾिनी आहे, तव्हां सभु क्षत्रिय आहियो न, त माया ते जीत पाईंदा। कम मार्क्स सां पास थियण वारे खे चंद्रवंशी चइबो। हिन करे राम खे बाण ॾेई छॾियो अथनि। हिंसा त त्रेता में बि न थींदी आहे, गायन बि आहे राम राज्य राम प्रजा, परंतु ये क्षत्रियपन जी निशानी आहे त मनुष्य मूंझदा आहिनि। इहे हथियार आदि हूंदा न आहिनि, शक्तियुनि जे लाइ बि कटारी आदि ॾेखारींदा आहिनि, सम्झदा कुझु न आहे। शक्तियुनि जे लाइ बि कटारी आदि ॾेखारे छॾी अथनि, लेकिन सम्झदा कुझु न आहिनि कि हिन शक्तियुनि जे हथ में इहे छो ॾिना अथनि, सम्झदा कुझु न आहिनि। छो जी शक्ति अर्थात असां बाबा खां ॾिसो नवरात्रे में बि पहिरों इहा कटारियुनि वारी देवी हूंदी आहे, 9 ॾींहं पोइ 9 अलाए 10 ॾींहं 9 ॾींहं लक्ष्मी जो पूजन कंदा आहिनि। उन समय हुनखे कोई हथ में अस्त्र शस्त्र न हूंदा आहिनि। त मतिलबु असां शिव बाबा खां शक्ति वठंदे वठंदे आसरी बुराइनि जो संहार कंदे कंदे असां सतयुग जी श्री लक्ष्मी ठही वेंदा आहियूं। त इहा माण्हुनि त 9 ॾींहं ॾेखारे अथनि। असां त जॾहिं खां जन्म वरितो आहे तॾहिं खां ई अस्त्र शस्त्रनि तां माया ते विजय पाईंदा आहियूं। पर हाणे त असांखे 21 जन्मनि जो वर्षो वठिणो आहे न, हाणे असांखे माया जीत पाई वञिणो आहे। हाणे असांखे युद्ध न करणी खपे, हाणे असांजी उहा स्थिति अची वञणी खपे कि बसि माया सां जीअं जीतल ई आहे। छो जी 21 जन्मनि जो वर्षो वठूं था न, सम्झदा दुनिया में सम्झदा कुझु न आहिनि, लेकिन असां ॿार त सभु सम्झूं था। तव्हां ॿार हाणे सम्झी विया आहियो कि बाप ज्ञान जो सागर आहे, इन करे बाप ई आदि मध्य अंत जो राज सम्झाईंदा आहिनि। बेहद जे बाप जो ॿारनि ते लव आहे, उहा हद जे बाप जो थी न सघे। जेतिरो बाबा जो असां ते प्यारु आहे न, उहा हद जे माउ पीउ जो न थी सघे। 21 जन्मनि जे लाइ ॿारनि खे सुखदाई ठाहे वठंदा आहिनि। 21 जन्मनि जे लाइ असां ॿारनि खे सदा जे लाइ सुखदाई ठाहे वठंदा आहिनि। त लवली बाप ठहियो न। ॾिसो 21 जन्म में असांजो इहो जन्म बि अची, हिन जन्म में असांखे चीजनि सां सुख न वठिणो आहे, अतींद्रिय सुख में रहणो। केतिरो लवली आहे न बाप, त तव्हांजा सभु दुख दूर करे वठंदो। एतिरो लवली बाप असांजो सभु दुख दूर करे छॾंदो। बाबा चवनि था त एतिरे लवली बाप खे त श्वासो श्वास यादि रखिणो खपे न। तव्हांजा सभु दुख दूर करे छॾंदो आहे। सुख जो वरसो मिली वेंदो आहे न, हुते दुख जो नाम निशान न रहंदो आहे। हाणे इहे बुद्धि में रहणो खपे। त असांजो लवली बाबा जो असांजा सभु दुख दूर करे छॾंदो आहे। सुख जो वरसो मिली वेंदो आहे, उहो बि 21 जन्मनि जे लाइ। हुते दुख जो नाम निशान न हूंदो आहे सतयुग में। हाणे इहे बुद्धि में रहणो आहे न, इहे भुलिजणो न आहे। बाबा चवनि था असांखे सदा यादि रखिणो आहे कि हाणे असांजो लवली बाप असांखे 21 जन्मनि जो सुख शांति जो वरसो ॾियनि था।
केतिरो सहज आहे, सिर्फ़ु मुरली पढ़ी करे ॿुधाइण, पोइ बि चईंदा आहिनि ब्रह्मणी खपे। मां तव्हांखे रोज़ ब्रह्मणी बग़ैर धारणा न थींदी आहे, बसि साम्हूं हिकु टीचर खपे। बाबा त चईंदा आहिनि 7 रोज़ जो कोर्स करो ऐं हली वञो विलायत, हुते मुरली पढ़ंदा रहो, मूंखे यादि कंदा रहो, धारणा थींदी वञे न। ब्रह्मा बाबा एॾो वॾो ब्रह्मण खे बाबा अव्यक्त शो कयो अथई। शिव बाबा ब्रह्मा बाबा खे यादि करो, मुरली पढ़ो, धारणा करो, बाप खे यादि करो, बसि थी वियो। सत्यनारायण जी कथा त नंढा ॿार बि यादि करे ॿुधाईंदा आहिनि। मां तव्हांखे रोज़ रोज़ सम्झाईंदो आहे, सिर्फ़ु अलफ़ खे यादि करो। ये ज्ञान त 7 रोज़ में बुद्धि में वेही वञिणो खपे, परंतु ॿार भुलिजी वेंदा आहिनि। बाबा त वंडर खाईंदा आहिनि कि 7 रोज़ जो कोर्स जो बाबा ॿारनि खे ॿार पढ़ंदा आहिनि। तव्हां ईअं न सम्झो कि इहे सभु टीचरियूं या ईअं, असांखे त बसि बाबा इहे ज्ञान ॾिनो अथई। पोइ बाबा जी मुरली पढ़ो, बाबा खे यादि करो, धारणा कंदा वञो, आपे ई तव्हांखे पद मिली वेंदो है न। परंतु ॿार भुलिजी वेंदा आहिनि। बाबा त वंडर खाईंदा आहिनि। एॾो वॾो बाबा, एॾो लवली बाप, 21 जन्मनि जो सुख शांति जो वरसो थो ॾे, उनखे बि ॿार भुलिजी वेंदा आहिनि। बाबा जी ॻाल्हियुनि खे बि असां भुलिजी वेंदा आहियूं। माण्हू असांखे कोई ॻाल्हि ॿुधाए त सालो पुराणी ॻाल्हि यादि आहे, एक्यूरेट। त हुन क़दर सां असां जॾहिं मुरली ॿुधंदासीं, मनन चिंतन कंदासीं, त बाबा जो हर शब्द असांखे यादि रहंदो। अच्छा, मीठी मीठी सिकिल जे ॿारनि प्रति यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, बाप सां आशीर्वाद व कृपा न मांगणी आहे। बाप टीचर गुरु खे यादि करे पंहिंजे मथां आपे ई कृपा करणी। माया सां ख़बरदार रहणो आहे। अखियूं धोखो ॾींदियूं आहिनि, इन्हनि खे पंहिंजे अधिकार में रखणो। अखियूं धोखो ॾींदियूं आहिनि, इन्हनि खे पंहिंजे अधिकार में रखणो। ॿियो आहे फालतू जरमुई जगमुई जी ॻाल्हियूं ॾाढो नुक़सानु कंदियूं आहिनि। फालतू जरमुई जगमुई जी ॻाल्हियूं ॾाढो नुक़सानु कंदियूं आहिनि। इन करे जेतिरो थी सघे शांती में रहणो। मुख में मुइलड़ो विझी छॾो, कॾहिं बि उल्टो सुल्टो न ॻाल्हाइणो आहे, न ख़ुदि अशांत थियणो आहे, न कंहिंखे अशांत करिणो। वरदाना, बाप जी मदद सां सूली जो कांटो ठाहिण वारा सदा निश्चिंत ट्रस्टी ठहो। पिछलो हिसाब सूली आहे, लेकिन बाप जी मदद सां उहो कांटो ठही वेंदो। परिस्थिति आचणी ज़रूरु आहे, छो जी सभु कुझु हिते ई चिकतो करिणो आहे न, त ॻाल्हियूं त ईंदियूं असांजे जीवन में, लेकिन बाप जी मदद उन्हनि खे कांटो ठाहे छॾंदी। ॻाल्हियूं त ईंदियूं, लेकिन बाप जी मदद उन्हनि खे कांटो ठाहे छॾंदी आहे। वॾी ॻाल्हि खे नंढो ठाहे छॾंदी आहे, छो जी वॾो बाप साथ आहे न असां सां गॾु। त सिर्फ़ु असांखे, अगरि असांखे सम्झ में नथो अचे इन ॻाल्हि जे लाइ बाबा छा श्रीमत ॾिनी अथई, त सिर्फ़ु बाबा खे त यादि करे सघंदा आहियो न, बाबा, त ॻाल्हि नंढी थी वई। इन निश्चय जे आधार सां सदा निश्चिंत रहो, ट्रस्टी ठही मुंहिंजे खे तुंहिंजे में बदिली करे सदा हल्का रहो, तॾहिं सम्झो 1 सेकेंड में समाप्त। मुंहिंजे खे ख़ुदि खे छा सम्झो, निश्चिंत रहो, ट्रस्टी रहो। छो जी वॾो बाबा मूंसां गॾु आहे। मुंहिंजे खे तुंहिंजे में बदिली करो, बाबा हीअ ॻाल्हि हीअं आहे, त हल्को थी वेंदो, त सभु बोझ 1 सेकेंड में समाप्त थी वेंदो। स्लोगन आहे,
शुभ भावना जे स्टॉक्स द्वारा नेगेटिव खे पॉज़िटिव में परिवर्तन करो। असांजो कमु आहे सभिनि जे लाइ सुठो सोचणु। सुठी सोचदे सोचदे असांजे दुश्मन खे बि असां दोस्त ठाहे सघूं। एतिरो सुठो सोचो कि दुश्मन जी दुश्मनी बि हली न सघे। एतिरो असांखे नेगेटिव खे पॉज़िटिव ठाहे रखिणो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।